अक्षय। हाँ बाबू। उरै आ। क्या हो गया? काल सांझ नै तेरे तै नू कही थी, खेत में जाणा है, तू बाहर धक्के खांदा हांडै है। बाबू, मन्नै काम था, यार दोस्तां के बाहर चला गया था। अरे तन्नै जब नू बेरा खेत में पाणी लागै है, तन्नै थोड़ा संभालना ही था, बाकी तो भाई ए करै रे। तो वो भी के दिक्कत सै, एक बार खटका दबाणा है, दबा देगा वो। अच्छा, डोली कौन संभालेगा? मन्नै संभालनी आवै बाबू। के बात है, उसका हड्ड पाट रहा है, खेत में काम कर लेगा तो। तो एकला के के करेगा वो? के मन ना बिगड़दा उसका, अर छोरे के सर पर ना चढ़्या कर बेकाम नै। अरे ट्यूबवेल 10 किल्ले दूर सै, कम तै कम नाका टूट जा, संभाल तो ले। फिर के हो गया, लीला भी तो लावै सै पाणी, उसका ट्यूबवेल 20 किल्ले दूर सै, उसका जी लिकड़ गया। उसनै काले चाब रखे हैं, थम किमे ना करियो। नुए पढ़ाए थे बाबू, खेतां में काम कराए। रजनी, एक कम तै कम तू ही चली जांदी खेत में। बाबू, 3 दिन का गोबर आज थाप के आई हूँ, अर इब रोटी बणाऊंगी, क्यूकर चली जाऊं उसकै गेली? ए, रोटियां तो डिम्पल की बहू कर लेगी, तू खेत में चली जा। उस बहू कै गेल्यां क्यां तै पड़ रहा है तू? तन्नै न्यू बेरा उसकी आसंग कोन्या, या रोटी पो कै चली जागी। थारे सारयां का हड्ड पाट रहा है, ये दो जणे घणा खावैं हैं। एक तो है ना, ये बेतुकी बात ना करया करे। जा रे तू दूध पी ले, वो गरम करके धर रख्या है, भोग जागा ये तो न्यू है। यो है तेरी चोटी में घी घालैगा। घालण दे, टाइम बतावैगा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जाके। के बात, लाग्या कोन्या पाणी? के लागै था, कल सांझ नै चलदा छोड्या था, इब आके हैंडल मारया, पाणी एक उठा ना। तो फिर इब? इब एक बार जोनी धोरै जाऊंगा, उसनै बुला के ल्याऊंगा, मन्नै तो इतना ज्ञान सै कोनी इसके बारे में। पाछै जा आइयो जोनी धोरै, पहले रोटी खा लो, ठंडी होवै हैं। आके ना खा लेंदा। फिर ठंडी हो जाएंगी। अरे यो टेम लिकड़ जाएगा, यो चाले पाछै आड़ै बैठा ही रहणा है। तो फिर सारे दिन करवाई जाइए पाछै काम, मेरा काम तो बणेगा। तेरे काम के चक्कर में एक खुड रह जाएंगे। जब टेम पर ना पाणी लाग्या तो बुआरा लेट कोनी होंदा। 5 मिनट में तो किते ना लेट होंदा। चल तावली घाल दे। भाई, मैं बिल्कुल टूट लिया अर मैं घणा परेशान हो लिया। के हो गया बाबू थारै? अरे बजरंग तो एकला खेत में माटी गेली माटी होया रहै, उसनै जाके कोई संभालदा भी कोनी। मन्नै मेरे भाई गेली वादा करया था, डिम्पल तै अर अक्षय तै बढ़ के रखूंगा। अर थम सारयां नै मिलके उसकी बिरान माटी कर दी रे। उसकी आत्मा नै कितनी ठेस पूंच दी होगी। तो बाबू, बजरंग तै मन्नै 50 बै कह ली कि ले ठेका नै दे दे, लेकिन अगला मानदा तो कोनी। न्यू कहै मेरा दिमाग भी इसे में चाल रहा है, मैं के करूंगा भाई घर में बैठ के? अरे वो तो जिसा सै वो सै, कम तै कम गुंजन नै कह दिया कर, वा घर का कर लेगी, रजनी खेत का करवा देगी। बाबू, दोनों धणी भी दयावान घणे हैं, सारा काम आपे कर ले हैं, किसे नै कह के राजी तो कोनी। भाई, दोनों तेरी माँ तै डरै हैं। क्यों? वा बड़ली बहू नै सिर पर धर रही है अर छोटली नै ठोकरां में रुला रही है। बजरंग किमे बोलै कोनी। ठीक सै बाबू, अक्षय नै कहूंगा, वो ठाली नै हांडे जा है अर या भी कर लेगी, इसका के हड्ड पाट रहा है? मेरी माँ नै तो न्यू ही फालतू की बात बनानी। समझा दिए भाई। ठीक सै। रजनी, ठीक हो गया बेबे, तू आ गई। मेरी तबीयत खराब सै अर चक्कर आवैं हैं। पाणी लिया बेबे। एक बार तेरे देवर नै पाणी पूणी दे दूं, फिर ल्या दूंगी। ए, कित तै देवैगी पाणी? घरां रह कोन्या रहा। फिर तन्नै बेरा था पाणी खत्म हो रहा तो ले नी आंदी, म्हारी ए बाट देखै थी। तबीयत खराब थी मेरी, अर इब जाणे लाग थी तेरे आगे, तो ढंग सरक जाएगी तो के हो जाएगा पता। के बात, ले आई पाणी? रजनी भेज दी मन्नै पाणी लेण खातर। क्यों? वा तो खेत में तै आई थी। हाँ, तो फिर वा ले आवैगी तो उसका के हो जाएगा? अर तू ले आंदी, तेरे के हो जांदा? आप तो बहस करण लाग रहे हो। बहस के काम तू करै है, समझी? थोड़ा बहुत है ना, घर का काम कर लेगी, तेरा हड्ड कोनी पाटै। मेरी तबीयत खराब हो रही है और वो भी मैं उसतै बड्डी हूँ, मेरा आगे तो हक बणै उसका काम करण का। छोटा हो तो उसनै तळ द्यो, है? क्यों शर्म बाज रही है तेरी? पूरे दिन फोन चलावै, जब तेरी आसंग खिंच जा है। भै भै तो करै मत ना, मेरे बस की कोनी तेरी गेला माथा मारना। माथा मारण की तो इसी बात सै, गोडियां तलै लेणी पड़ेगी, जब सीधी सीधी चालेगी। तेरे जिसे मर लिए गोडे नीचे देण आले। तू चली जा, क्यूकर एक आधा खावै मेरे पै। ना जाती, बकवास करण लाग रहा। चली जा ना, बेशरम रांड, शर्म ए कोनी आवै जम्मा ए। ताऊ राम राम। राम राम भाई। ताऊ, वो छोरा कितना बड़ा चौधरी बन गया थारा? के कर दिया मेरे छोरे ने? वो टीनू कै थप्पड़ मार के आया अर जिम की चाबी खोस ली। उसनै समझा ल्यो। अच्छा रे। हाँ ताऊ, अरे एक हफ्ता पहले भी कांड करया था इसने, वो तो भला हो बजरंग का जो उसने माफी मांग ली। एक हफ्ता पहले के कर दिया? म्हारै आगै तो कोई जिक्रा कोनी आया भाई। क्यों, बेरा कोनी तन्नै? स्टेडियम का ताला तोड़ दिया, सारे पेड़ पौधे व डांगर खा गे, ठाडा नुकसान होया था। यो तो गाम का काम है ताऊ, जो गाम की बात गाम में रह रही है। सरकारी सौदा है वो, और पुलिस नै बेरा पट ग्या नै, जेल में जावेगा और जुर्माना अलग भरना पड़ेगा। समझा ले उसनै। बेटा, मन्नै पहला कोनी बेरा था, अर उसनै समझा देंगे, आगे तै इसी कोई हरकत नहीं करेगा। समझा लिए, सही रहेगा। अक्षर है, ओ बजरंग। क्यों बाबू, के बात होगी? के बात होगी? तन्नै कोनी बेरा? इसा के कर दिया इसनै? मारण लाग रहा छोरे कै। इसनै पूरे गाम में बेइज्जती करा दी मेरी। सारे गाम नै बेरा है, सिर्फ हमनै कोनी बेरा। किमे करया भी होगा इसनै? तू तो बोलै ए ना, सारा करया धरया तेरा है। यो खड्डे खोदै अर तू माटी गेरै है। बाबू, के बात होगी? बात तो इसतै पूछ, बाहर की बाहर माफी मांग आया। घर का दादा हो रहा है ना, सारे फैसले यो ही लेगा। किमे बताओ भी गा, क्यां की माफी मांग आया यो? तेरे पूत तै पूछ ले, कदे स्टेडियम के ताले तोड़ै है, कदे जिम आळा थप्पड़ मारै है। बाबू, यो एकला था के? 20 लंगवाड़े थे। फिर तन्नै मेरे ती क्यां कोनी बताई? चाहे कितने भी हों भाई, पर इसनै छोरे के ऊपर आंगळी टेकणी, इसका जीणा हराम कर राख्या है। जीणा हराम क्यों था माँ? इतनी उम्र ठीक कोनी इसकी। मार दो इसनै फिर, लटका दो फांसी पै। तो इसतै अच्छा मरे जा तो ठीक सै। यो ए कोनी काम का, सौ बै समझा राख्या इस ती, तेरे पै जळै सै ये, सुहांदा कोनी इस ढूंढ में तू इन्नै, मर जा किते। जळन नै हमनै के कर दिया? इब भी म्हारा ए कसूर है, समझाओ भी नहीं। थारै तो आग लाग रही है, मर जा भीतर नै, किते कुआं जोहड़ पांदा हो तो डूब जा। ओनी। धर दे पांच चार मन्नै इसकै। कितने क मारेगा? कितने क मार दिए? गाम में बेइज्जती मेरी हो है। बैठा के समझाया करै बाळक नै, ओड बड्डा जवान बाळक कै हाथ ठाण लाग रहा तू। तन्नै बिगाड़्या है यो। एक दिन नाम कढ़वाओगा। तू भी बिगाड़ राख्या मन्नै तो। पहले नींबू पाणी बणाऊं के रोटी ल्या द्यूं? बणा ले नै, भूख कोनी बता। फेर कुइयां खाओगा? खा लेंगे। क्यां नै भूख लागै थी? यो के करया? के हो गया? यो अक्षय सिर पै धर लिया। आप के सोचो, इसकी भलाई करो हो, इन्नै दूणी का बिगाड़न लाग रहे हो। बाळक बुळक तो नुए खेलते रहा करैं, अर मन्नै तो ज्यां तै ना बताई। बाबू खामखा धमकावैगा इसनै, पहले ही बासी राखै है। फेर बाबू के गलत धमकावै है? ठीक ए तो कह, जै काम धंधा कर ले तो बढ़िया को लागै, ओड डींग। काम करण नै मैं रह रहा है, सारा कर ल्यूंगा। हाँ, तै तो लोह का बण रह्या है, इन्नै किमे ना कहिए। अर फेर आज बाबू नै तू ए धमकाया होगा। पागल, इनकी बातां का बुरा ना मान्या कर। अर इन्नै पाळ पोस के ओड जोड़ करया हूँ मैं। अर ये अपणे माँ बाबू ही। अर माँ बाबू तै उल्टा बोल पड़्या तो के जीणा है? जीण की तो बात न्यू सै स्याणा, बाप तो तेरा सै, फेर माँ कोनी तेरी रत्ती भर भी। वा तो नू बाट देखी जा, तू कोड बर घर तै लिकड़ै अर कोड बै तेरी काट करै। जी तो मेरा घणा ही बळै है, फेर बोल कोनी सकदी। इब तू करण लाग रही माँ की काट। मैं काट ना करदी, मैं बस उनकी करी बताऊँ हूँ। तै तो हंस के टाल दे है, सारा खाया पिया बळ ज्या हड़ै। जा, बणा ल्या पाणी। आए, रजनी। तम तो कती ए जात पीट राखी है, शर्म कोनी आई, अकेले अकेले नींबू पाणी बणा के पी गए? ए, थम सुत्ते थे, मन्नै तो ठा ए कोनी। रहण दे, बहाने मत ना बणावै। तम ए हो के घर में अकेले? हाय, सुत्ते थे तो घर में आदमी नै बूझै नहीं, अक आप आपका भर लेवै। फेर माँ, पाणी ए तो था, इब बणा दूंगी, के बिजली पड़गी? घणी सफाई ना दे। सारे परिवार का इकट्ठा बनाना चाहिए था तन्ने। उठ के पी ले यार पाछे। सही है, सारे एक कान्नी हो लिए। मेरी मर है, जब सुत्या न ठा दियूं अर तो म्हारी नींद खराब कर दी। इब आराम तै कह दे रही, बना दियूं अर 2 मिनट में। रहण दे, इसी देखे ना बनाण आली, बनावै थी तो चब्बे ना बना दे। इब लगा ताते सीले फोए। या तो थी ए डेगी नीत की, यो इसतै भी बड़ा हो रहा है। फिर माँ, इसकी के गलती है? इस्से की गलती है, तन्ने समझावै कोनी, म्हारा तो कहा तन्ने मानना नी। समझाणा कोडे की बात होगी माँ, रामायण बना दी। रामायण तो तन्ने बनवा रखी है, सुहाण कोन्या तेरे क्याहें की भी। जा, ये बना दे। बना देगी भैया, आपका ओझड़ा भर लिया थोड़ा सा। इनके नी ठिकाण कोन्या माँ, अपना भरया जगत का भरया, वो काम सै इनका तो लोग लुगाइयां का। मैं तन्ने प्लाट में देख के आई हूँ और तू आड़े गड्डण लाग रहा है। प्लाट में तो मैं आ लिया था, के बात? बात का तन्ने जब बेरा पाटेगा ना, जब तू घर में रहेगा। तू हांडे जाइए बाहर और वो मन्ने काट के दाब देंगे। तेरे अर कोई हाथ लगा जा, तू बात बात में आदमी ने मार दे। किसे ने बेरा पाट जा ना, इस गली में पाड़नी कुत्ती है, तो गली ए बदल लिया करे। एक बात बताऊं तन्ने मैं, मेरे घर के ना करम फोड़ दी तेरी गैल ब्याह करके ना। तेरे सही थोड़ी ना रही कि मैं तेरा घर बसा रही हूँ, पर याद राखिए, जिस दिन वो लोग लुगाई मेरे फंस गए ना, तो उनका वो हश्र करूँ, समझ में नहीं आओगी उनके। एक बात बताऊं, वा लुगाई इतनी गऊ बरगी है, उसका मुंह में जबान कोनी। ओहो, गऊ तो लागेगी, फिर मेरी गैल क्यों ब्याह कराओ था? उसे के ऊपर लत्ता गेर ले। थोड़ी जबान का लगाम लगा ले, तन्ने बेरा मेरी के लागै वा, बाळकां बरगी है। लुगाई लागै वा तेरी। के बात? जमा ए न्यू कोनी बेरा किस तरह बोल्या करै आदमी तै? अरे छोड़ मेरा। के छोड़ूं? तेरी हिम्मत क्यूकर मेरे मारण की? हैं? तेरे जमा ए शर्म कोनी? जमा ए बेशरम हो ली? हैं? जमा ए हो कोनी के? चली जा भीतर ने, ना काट के दाब दूंगा रे। बेशरम रांड, जमा ए शर्म कोनी, कुकर बोल्या करै। हाँ बेबे, रोवै क्यां सै? मारे हैं? इनकी इतनी हिम्मत होगी के? बेकसूर है। मैं यो आया, मैं बताऊंगा इनने। डरे ना, आधा घंटा भीतर आ ल्यूंगा। चुप हो जा, रोवै ना बस। ठीक सै। जै न्यू उल्टा सीधा बोलेगी ना, तो फेर पिटेगी। लगाइए हाथ है, पाछे तो पिट्टी होगी, तेरी खिलसी खंडा दूंगा इबे। घर में आ रहा है, ज्यादा इज्जत करूं ना, गोली की ढाळ गुड़दा जागा। के कह है? तू बैठ जा आराम तै, तन्ने समझाऊं मैं। अरे थाम ए फैसला कर लो ना, हम क्यां खातर बैठे आड़े? तो उछल उछल यो आवै सै, मैं तो किमे बोलता ए कोनी। संदीप, आराम तै बात कर ले ना भाई। यो कुकर बोलै है, इसकी कोनी दिखती है। फिर हाथापाई तै घणा फैसला होवेगा। अच्छा, उसका म्हारे पट्टा पट्टा है, जब कित जा रहे थे, ये मेरे ला रहे इसकी। या के लागै तेरी? बेबे लागै या भी। इसका बदली उल्टा सीधा बोलै थी, बता के करूं, इन्हें सुवाली दूं के? इसका भी किमे कसूर होगा, बराबर की लड़ै थी, तन्ने पट्टा पट मार दिए, पूछी कोनी। संदीप, छोड़ भी दे इबे, तू लड़न आया था कि सुलझाण आया था? हाँ, तो सुलझाण ए था मौसा, पर सुलझ्या कोनी। इतना बड़ा परिवार ने कट्ठा चालना कोनी, अलग अलग कर दे, और सगे भाई भी कोनी है। सगे भाई ने इनमें के फर्क देख्या? भाई भाई तो प्यार तै रहवैं हैं, लड़ै तो लुगाई आपसरी में। इन लुगाइयां की लड़ाई में ना इनका कौन सा का सिर फुट्या पा होगा। संदीप, या बात गलत बोला तू। म्हारे इसे संस्कार कोनी। बाबू ने बढ़िया संस्कार दे राखे हैं। डिम्पल जब मेरे थप्पड़ मार देगा, मैं चूं कोन करूँ। जब मैं अक्षय का मार दूँ हूँ, तो अक्षय कोन बोलै है। भाई भाई कदे बैर कोन बना म्हारा। समझ में तो कोनी आंदी इसके। के धरया भाई न्यारा में? हम सिर में रवांगे संदीप। हाँ, तू क्यां ने न्यारा होवेगा भाई? तन्ने हराम का खाण ने मिलै है ना आड़ै। स्वाद आ रहा है। डिम्पल की तनख्वाह आवै सै और अपना लोग लुगाई उड़ाओ सो। मेरे बाळकां की कदर कम कर रखी है तन्ने, निरभाग। इसने के करया है? यो तो दिन रात खेत कमावै है, इसका तो शुक्रिया अदा करना चाहिए आप ही ने। हाँ, खेत में घणा ए हळ बावै है, उड़ै जोनी गेला पड़्या पड़्या सुल्फा पिए जा है। इबकी बारी 35 मण की एवरेज आई है और लोगां की 50-50 मण की। फिर बेबे, इसमें यो के करे? इसने तो मेहनत में कोई कसर ना छोड़ी। वा भी थारी ए तै हो रही है, आखिरी पाणी गेहूं लावणियां पाछै लाग्या है। फेर न्यू कहो गेहूं कोनी होए। ओ मौसा, थारा या घर की रामायण है ना, इन्हें पाछे सुलटियो। अर बात सुन ले, जै इबके मेरी बेबे कै हाथ लगा दिया ना, चौकी थाने दिखा दूंगा। कोन लाओ भाई। भाई, ये निरभाग इतना इस घर में रहेंगे ना, इतने ये ढूंढ बसै कोनी, न्यू ये खूंड बाजेंगे रोज की रोज। तू क्यां तै आग लाण लाग रही है? ये तो आड़े रहेंगे, कित्ते कोन जां। होंदा क्यां तै कोन्या रा, और के कसर रह रही है? नौकरां की ढाल तो इनका काम करां और फिर सुणां। चुप रह तू, घणी ना बोले। न्यू कितने एक दिन चुप रहूंगी? जिंदगी भर। भाई, इसका गला क्यों मस्सा है? कोनी सुधरे ये। यो तो भला बणे सै, मीठी छुरी सै ना, कदे इसने बुराई मिल जा। भाई, इस घर में न्यारे नहीं हो लोगे ना, इतना पार कोना पड़े। भाई, जच मेरे भी ली, सिर में पार कोन पड़े। तू न्यारा हो जा, सुख पावैगा। बस दुख एक ए बात का है, जो भाई गेली वादा करया था ना, वो पूरा कोन कर पाया मैं। बाबू, किसी बात करो हो? भाइयां में आदमी दुख पाया करे के? अर हम न्यारे कोनी हुआं। सीर में ये रहण भी कोन दे तने। रह लेंगे बाबू। माँ, कोन बोले आगे गुंजन ने। अरे या तो बेशरम हो रही है, इसने बड़े छोटे की लिहाज कोनी। ये भाभी इस तै बड़ी रही, जै इसकै आगे बोलैगी तो गलती तो करे ही है। गलती मान। ना, रहण दे, गलती कर द्यो अर फेर गलती मान ल्यो, थारा बहुत बढ़िया है, अर फेर सूधे बण जाओ हो। ए भाभी, इब इसको माफ कर दे, आगे इसी गलती कदे कोनी होवे। संदीप, कोन मौका मिलै आगे इसी शिकायत का। या ऊपर तो तार ले रहे हैं। यार, माए। पड़ जाएगी। हाँ भाई। एक बात बूझूं हूँ। हाँ, बूझ। हम न्यारे हो जावां तो बजरंग के 3 किल्ले बाटा होंगे? तीन ए तो होंगे, अपने 6 किल्ले हैं, एक हक में वो है अर एक हक में हम दोनों भाई। बहुत बढ़िया बात कही। बंटवारे का जिक्र आवे जब तो एक हिस्सा में वो, और भाईचारे का जिक्र आवे जब तीनों भाई बराबर ही। मूल भी ना होण दूं इसा। बंटवारा होगा ना तो तीनों भाइयां के 2-2 किल्ले बाटा होवेंगे। क्यों पागलां आली बात करण लाग रही है? उसके हिस्से में 3 किल्ले आवैं हैं, अर भाई का हिस्सा जो खाया करे ना, वो जड़ां मूल तै जाया करे। हम कौन सा हक खावां हां उसका? हक तो वो खाण लाग रहा सै। ऊं तो उसके माँ बाप हम, अर हक का जिक्र आवे जब उसके माँ बाप न्यारे पैदा हो जा हैं। ओड़ै एक सा पाला था मन्नै वो। तीनों भाइयां का बराबर बंटवारा होगा। अरे बीच में ना बोल जाइए तू, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आई में मरवा दे। माँ, पक्की घाल दे घरां आके। चल आऊं हूँ। ते तूड़ी की गठरी ठा ल्यूं। लुगाई हो सै। ओहो। बेबे, तेरे तो बस के सै कोन्या ये, आंधी आवेगी। आज तो बाद में लिए माँ, मन्नै एक बात था। हाँ। उस दिन बाबू तेरे कहंदे चुप क्यूकर हो गया? तेरा बाबू डरै सै मेरे तै, बोलण की हिम्मत सै उसकी मेरे स्यामी? बहम है माँ तेरा यो, कित्ते ना डरता तेरे तै। के टोंट मारै तू मेरे पे? बात सवा बता दे ना, घुमाण लाग रहा। बाबू नै सच्चाई का बेरा था, जब भी तेरे तै बहस ना करी। क्यां की सच्चाई का? इस बात का कि जिन किल्ल्यां खातर आपां लड़ां हां ना, वो पहले उतर रहे उसके। यो तो मन्नै भी बेरा है, फिर तू क्यों चिंता कर रहा है? जो एक किल्ला फालतू है ना उसके नाम, वो थारा दोनों भाइयां के नाम उतरवाऊंगी। तो फिर माँ उतरवाओगी कद? इब्बे उतरवा, बाट क्यां की देखै है? टैम आण दे। टाइम भी आवैगा माँ इब, किसी बात करे है? बेटा, तेरा बाप चढ़ रहा है आसमान पे, भळोणा पड़ेगा वो। माँ, बाबू नै क्यों भळोवै है? बजरंग नै भळो, उसके नाम सै जमीन, वो करवावैगा। माँ, सही कहे भाभी, उसै नै आट्टा में ले, फेर ए बात बणेगी। ठीक सै बेटा, ये बाजी न्यू ना पलट दूंगी। पलट दे माँ, बाट नहीं देख्या करी डाले। कोई बात ना, आ जाण दे उसनै। भाभी, तू चाय बणा ले, समोसे ले आऊँ मैं। खागी माँ? मैं तो कोन्या गड़ंगे खाण, खा ल्यो थम भी। देवर, एक एक समोसा रजनी का अर बजरंग का जरूर ले आइए। ये के खास है? ओहो देवर, समझा कोनी के तू? जब बकरे नै हलाल करया करै ना, तो उस तै पहले खुआणा पड़ै है, जब वो तो काटा जाया करै। हाँ भाभी, बात तो सही है। ले आऊँ मैं। जा बेटी, बना ले चा तू। ठीक सै माँ। टेम तो कोन लाग रहा, भिवानी जाऊंगा, स्प्रे ले आऊंगा। राम राम भाभी, राम राम भाई। ठीक सै के? मैं तो ठीक सूं, थाम सुनाओ। बस बढ़िया। फोन कर देंदी, बाइक पे लिया बर छोरा। करे थे फोन। अरे बुआ आ गई, गुलशन भी बोले। चाय पानी बनाओ किमे, आजा बैठ जा। बैठी सूं मैं तो, देवा आएगी रजनी। ठीक सै रजनी? चा चू बना दो किमे इस खातर। ठीक सै भाई? राम राम। बस, बस। दबवा ले करड़े करड़े पां, बहू तेरे भी आवेगी, आदत गेर ले। वा बात तो ठीक सै भाभी, फेर आजकल आली कड़ै पैर तारै सै, अर तेरे तो बहू भली आ रही सै, मेरे देखो किसी आओगी। ए ना, मैं देख के आया हूँ, खानदानी बालक सै, खूब सेवा करेंगे। भाई देखी जागी, जो कर्मा में सै वा बनेगी वा तो। अर मैं कित गए डिम्पल अर अक्षय? डिम्पल तो ड्यूटी पे जा रहा है, अर अक्षय का बेरा ही कोनी कड़ै लिकड़ के जा रहा है। प्रियंका बैठ जा, ए बहू चा बना ल्यो। बनाऊं बाबू। नूने कित जाओ हो, किमे बिस्कुट बास्कुट तो ल्या द्यो खाण ने। ब्याह सर पे आ गया। भाई कोई टेंशन कोनी, सारी तैयारी कर राखी सै। अर इन बहुआं ने 2-3 दिन पहले भेज दियो। भेज देंगे बहुआं ने तो, चिंता ना करे तू। वंश ने गेली ले आंदी, ये लत्ते धुवा द्यां रे। भाई, एक दिन आके नर ले जाएगा, शेरवानी ले आओगा, उसने के न्यू सै पैंट कोट से माने सै। ठीक सै। अर दे मौसम खराब हो गया, चल भीतर बैठांगे। चलो। कई जेरे खोद लिए, पानी ढंग का लिकड़ा नहीं किसी जगह। देखो, इब के बात बन जा तो ठीक हो जा। आगे बेटा। हाँ, आगे मैं। इसने तो धर दे। तो धर आऊंगा भीतर। कोई बात ना, पाछे धर देंगे। काम सै मन्ने तेरे तै एक। बोलो माँ। जा रजनी, कर ले बेटी आराम। अर या पीपी ले जा। बेटा, मैं न्यू कहूँ हूँ, तेरे तो 3 किल्ले बाटा आवे हैं, अर उन दोनों भाइयां का डेढ़ डेढ़, तो तीनों भाई बराबर हो जाओगे। 1 किल्ला और करवा दे उनका नाम। फिर माँ बराबर तो कदे करवा ल्यो, मैं के नाटू हूँ। बेटा, या बात तो मान ली तेरी, नाटदा कोनी, पर तरवांदा भी तो कोनी। फिर के बुढ़ा होया पीछे तरवाओगा? ठीक सै, एक बार ट्यूबवेल लाग जा है, फिर तरवा आऊंगा माँ। अर बुरा ना मानिए बेटा, मैं तो न्यू सोचू हूँ, तीनों भाई बराबर हो जाओगे, ना तेरी लड़ाई ना उनकी लड़ाई, अपना सुख तै रहोगे। बुरा क्या ना मानना था, अच्छी बात करे तू भी। तावल करके करवाइए बेटा, करण का काम है ये तो। ठा ले इस गाबे ने। गाबा ठा लूंगी। के कह थी माँ? किमे ना। झूठ क्यों बोलो हो? जमीन की कह थी रे। फिर वा तो करवाणी है, तीनों भाई बराबर हो जावांगे। आपका दिमाग खराब हो रहा है के? क्यों? जो इनका हिस्सा वो तो इन्हें मिल गया, हम म्हारा हिस्सा क्यों द्यां? के हिस्से होते आपस में भाइयां के? क्यों कोनी हो हिस्से? हिस्सा की मारी ए मरे हैं वे, आगे पाछे हांडण लाग रहे आपके। और मेरी बात सुन लो, आज तक बहुत सुनी मैंने, इस मामला में एक नहीं सुनूंगी। फिर के जमीन ही सब किमे है, भाइयां में प्रेम रहना चाहिए। तू सांप ने दूध प्याण लाग रहा है, एक दिन तेरे डंक मारेंगे ये। देख्या ना प्रेम आला, ये तन्ने खा के कोन धापे। और मेरी बात सुन ले, जे या जमीन इनके नाम होगी ना, तो जमीन के गेला रजनी ने भी खो बैठेगा। मन्ने तो सारे खो राखे हैं, मेरी माँ ने भी कौन है? जा। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। अबे बेहोदी, जमा ए डूब रही तू तो। क्या हो गया? जो मन में सोची थी वो करे दिया है? बताओगा किमे? तन्ने सारा बेरा है, बजरंग का किल्ला आपके नाम करा लिया, जमा ए शर्म कोनी आई। कड़ै करवा लिया, क्यों झूठ बोलण लाग रहा है? तू घणी स्याणी ना बणे, अरे इस तरह वाली बात छुप्या कोनी करे। नंबरदार ने सारी बता दी मेरे ते ही। फिर के गलत कर दिया? उसने अपनी मर्जी ते नाम करवाया है, और वो भी तीनों भाई बराबर हो गए। तेरे के दिक्कत हो रही इस बात ते? दूसरे के हक पर नीत नी डिगा करे, जमा डूब ली तू तो। के कर दिया बाबू मेरी माँ ने? बूझ ले भाई, वो छोरा ने किल्ला नाम तरवा दिया, न्यू कैसे क्यों लिया उस पे? ठीक है माँ, हक उनका कित तै आ गया, म्हारा सै। आगे ना, तेरे तो बीच में बोलण की किसने कही है, हैं? क्यों भाई, या घर में कोन्या रहंदी, अक इसका हक कोनी बोलण का? माँ, घणी सिर पर नहीं चढ़ाया करें, समझी? अरे इसते क्यों कह है, साँपां की माँ तो या सै, सारा खेल इसने खेल्या है। मैं तो सदा ए साँपां की माँ दिखी तने। फिर 3 किल्ले अगला हक के थे ना, तन्ने क्यों नाम कराया? मेरे गेला फालतू माथा ना मारे, मन्ने तो करवा लिया, तेरे पे जो होंदा हो ना, वो कर ले। कम तै कम इस भगवान तै डर ले, कर्मां की सजा आड़े मिलेगी। मन्ने किसे का बुरा ना कर रख्या। के चाहो बाबू मेरी माँ? अर बोड़िया, तै किम्मे कोनी बोले? मैं के बोलूँ ताऊ, मेरी कोई माने जदे बोलूँ ने। तो समझा तो सका उसने। के समझाऊँ उसने, माँ तै ऊपर किमे ना दिखदा। हिम्मत का राम हिमाती हो है, थोड़ा करड़ा जी करके कहोगी ना, सारी मान लेगा वो। हक तो तेरा ही बने है। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। कित जाए? चाची ने सूट दे के आऊँ भात खातर सीमणा। अच्छा, जो मेरी खातर सूट लेके आए थे ना, उसने भी तू ए सिमा लिए। मन्ने वो पसंद कोनी आया, मैं कोई और ले आऊंगी। ना बेबे, मेरी आदत कोनी दूसरे का हक खाण की, यो काम तो थाम ही कर सको हो। अपनी लिमिट में रह के बात करें, जानती नी मैं कौन सूं, तेरा वो हश्र करूं, समझ में नी आओगी। आच्छी ढाल जाणू तै कौन है, तै है दूसरे के घर खाणी। रहण दे, यो काम तो तेरे सै, डाकण। वो तो सबने बेरा किसका है, म्हारी जमीन तो खागी और हमने खावेगी, डाकण तो तू सै। सारी उम्र तो आड़े पड़ के खाएगी, चरेगी। काम करे है। हाँ, करे, तू ए काम करे सै। ए, क्या रहा थारे? चुप हो जाओ, गली तक रुक्के जा थारे। के बात होगी थी ये? ओ, वो के था माँ, या नू कह म्हारा हक खा लिया। नू तो पूछ, हमने कितने के हक खा लिए? 1 किल्ला तो खागी, वे दो और रह गए, वे और खा ले, जतरा भर जा तो। उसने अपनी मर्जी तै जमीन नाम कराई है, इब हक बराबर होए हैं। इब होगे? हाँ। भर गया थारा? मैं तेरे मुंह पर मारूंगी, नहीं आई समझ में? ए, बड़ी है, बड़ी की हिसाब तै रह ले। अरे, बात होगी फिर? आए, मैं तो तन्ने समझदार समझा करदा। ओली बाबू समझदार। ना सर फोड़ दे म्हारा फेर, ना हो तो। इन हाले तो इन पर फुड़वाओगे माँ। मन्ने तो बाबू आड़े रहना ए कोनी। रहना मन्ने भी कोनी। चलानी है तो, या तो बड्डा के ऊपर भी हाथ ठावे है, फिर या रहेगी इस घर में। ए, डट जा तू। मैं तो आड़े रहूंगी। तू ही ठा के दिखा हाथ, देखूं तन्ने मैं। मैं ठा भी दूंगी। तू अपना काम कर, भीतर जा। मारूंगी रे। और तू भी हो ले भीतर। काम कोनी करा जांदा। सुणै के? कित बड़ गई? जा गिलास पाणी ले आइए। क्या हो गया? चल, मेरे घरां छोड़ के आ। क्या हो गया इसा? मैं को रहूं आड़े। तो क्यों, बात भी होगी? आज तो मारण भाजी, तड़के मार भी देगी। म्हारा ए तो हक खागे और म्हारे ही सिर पर चढ़े। फिर घरां जाण तै हक मिल जाएगा तन्ने? हक नहीं मिलेगा, सुख शांति तो मिलेगी। देख रजनी, पार तो अपनी आड़े तै पड़नी है। ओड़ै जाण में तेरी बेइज्जती, मेरी बेइज्जती। तो और के करूं? नौकरां की ढाल इनका आगा आगा काम करी जाऊं और इनकी सुनी जाऊं। इस तै बढ़िया तू ही घेटी में गूठा दे दे। बहस में कोई फायदा कोनी। जब मेरी इज्जत राख दियो तो झोला आड़े धर दे, और मेरे तै कोई मतलब ही नहीं तो चल छोड़ आऊंगा फिर तन्ने। मैं जान की टाल कर दूंगी, तेरी इज्जत राख दूंगी, तू भी राख सके मेरा मान। बोल। न्यारा हो जा, नू घुट घुट के मेरे पे कोनी जिया जांदा। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। बोल लिए इबे, रुक जाओगे? बात सुन लो, कोई न्यारा न्यूरा जिक्रा नहीं करेगा। अरे थमने शर्म आनी चाहिए, भात सिर पै आ रह्या है। अर जै न्यारा होना है ना, लिकड़ जाओ मेरे घर तै। अठन्नी भी कोन द्यूं कौन सा ती भी। तो मैं के कहूँ बाबू, न्यारा होने की तो इनके लाग रही है। थारा मतलब तो यो हो गया, सीर में भी रह और फिर उनकी मार भी खावां। देख कितना सुथरा मुंह तै कह है, मेरा मारै सै, तेरा कोए कोनी मारदा, तेरे पंख जाम रहे हैं। और तू न्यारा होना है ना, चल हो जाऊंगा न्यारा, बाबू किम्मे कोन देंदा। क्यां तै चालूं, हक सै म्हारा। ले ले ना फिर। किसे का हक कोनी, जमीन मेरे नाम सै। फिर थमने क्यों कलेश तार रख्या है इबे? वा के कम सै, वा सांपां की मौसी सै। कलेश तन्ने तरवा रख्या माँ। एक तो है ना, चुप बैठा रह, भलाई चाहो सै तो तेरी। सारा मेरा सिर भांडा ना फोड़या कर, थारी रांड तो थारा काबू की कोन्या। तो और किसका सिर फोड़ूं? क्यां तै जमीन नाम करा दी उसकी? उनकी कित तै करा ली, म्हारी सै जमीन। ठीक सै, थारी सै। भांडा मेरा सिर फोड़ रख्या है, अधवाड़ा तेरा भी नाम होया है। और भाई रोज रोज कलेश होवे, इसते बढ़िया कर दो न्यारे। ओए जाओ थामी, भात मैं एकला भर आऊंगा। रामायण मचा रखी इस घर में। रामायण कोनी, पूरा इन्हें तो। तू तो चुपे रह, सारा करया धरया तेरा ए है। क्यां नै यो किला नाम कराण दिन, क्यां नै रोला बढ़दा यो। हाँ, तन्नै ते के काम सीख रख्या, हांडी का छो बरोली पै तारणा। मैं पाऊँ हूँ तन्नै तो आगा पाछा, औलाद पै तो काबू चलदी नी। बाबू नै तो बजरंग अर रजनी दिखै हैं और सारे मर गए बाबू के नाम के। मन्नै तीनों बराबर सो, थारा में ना फर्क आ रहा है। रहण दे, जै तन्नै बराबर होंदे ना ये बालक, तो जो काम मन्नै करया है ना, वो तू करै रे। मेरे गेली माथा ना मारै, वो तीळ तै आगला कर ले, जाणा भी है। तेरा ही माथा चीकणा सै, जो मारे जाऊं सारे दिन। क्यों मीटिंग कर रखी थी फेर आड़ै? अर तू 10-10 की दो गड्डी ले आइए, चाहिएंगी उड़ै। ठीक सै, ले आऊंगा बाबू। आ जाओ रे, लुगाई सिंगार करया करें, ये छोरे भीतर बड़ रहे हैं। बाबू, तीन बैग होंगे। हाँ, तीन थे धर आया। वे तो धर दिए मैंने। यो कौन ले जा रहा भाई? तीन क्यों? रह गया था भीतरे। कितनी देर लाओगे? हो लो आगे नै। चलो फिर। हाँ बसंत, अच्छा रे, ठीक सै, कोई टेंशन वाली बात कोनी। हाँ, पूछ लूँगा मैं 8 बजे। ठीक सै भाई। क्या हो गया? नहर आ गई। तो और कौन सा नै कह दे, वो लगा देगा। बाबू, भिन्न में नहर आई है, क्यों रिक्स ले है? ये मजदूरां का ऐसा काम है, टूट टाट जाएगा, पाणी खराब हो जाएगा, बुआ ही कोन के। तो सवेरे बखत आ जाइए हो। आ लूँगा मैं, उठदी सवेरे। ठीक सै, फिर ये बैग दे दे हमने, ले। मैं ले चलूँगा। चल। यो काम भी जरूरी है भाई। सुणा है के? क्या हो गया? वो काल बजरंग तो आवेगा। अर इब तो मेरी साड़ी भी तैयार ना हुई है, मैं इसकी गेला सुबह आ जाऊंगी। शिकार के बखत कुतिया आ गई और साड़ी ए कोन तेरे पै, आगे नै मर ले। मेरा पहले दिमाग खराब हो रहा है, मेरी एक भी चीज पसंद की नहीं आई है। नी जाणा मन्नै, जाओ तम। यो शुभ काम नहीं होंदा ना, तेरी सोड़ आड़े भर दिंदा। अरे चालो, आ जाएगी या बजरंग गेली। सूण सामण जाणा है, कांस करके धर दी। कांस तो इसने कर रखी बाबू। तू भी कोन डटा डटदा। हाँ भाभी। बजरंग कित सै? घर नै था। तावळा घेर म्ह आ। क्या हो गया? सांप लिकड़ रहा है। ठीक, आया भाभी, आया। तो आ जा कर। हाँ, 1 मिनट में। कित सै भाभी? आड़ै पड़ा था। ध्यान तै देख। बचाओ! क्या हो गया? बचाओ! हाथ छोड़ मेरा, तेरे शर्म नहीं आती? मैं तेरी भाभी लागूं, तेरी हिम्मत क्यूकर होई यार? अरे बजरंग, क्या करना रहा भाई? देवर, देखी ना तो कदे शर्म कोनी आई। मन्नै अकेली देख कर ना मेरे ऊपर गंदी नजर डाले हो इंसान। जमा डूब गया रे तू तो। है बेशरम। तू भी हो गया के अक्षय बरगा? रोवै ना भाभी। मन्नै अपणा तै भी ज्यादा भरोसा करया तेरे पै, अर तन्नै तेरी भाभी गेल। छी, शर्म आवै है, मैं तेरे तै भाई कहंदा है। हैं? अरे, न्यू मीठा बण्या करता तू, हैं? अरे रुक जाओ। बहाना पाणी का। रुक के जावां, जब बर आया था यो घर नै, खानाबदोश है, अक पाछा तो इसकी इज्जत पै हाथ गेरेगा। और ले ले मेरे। अरे इसतै तो बूझ लो, सच्चाई के है? अरे बाबू, क्यों आंधा हो रहा है? बूझना ही बाकी रह रहा है। ये झूठ बोल रहा पड़ोसी। हमने अपनी आंख्यां देखी हाँ, टेम पर ना पहुंचा ना तो बेरा ना के होवा। बेशरम, मन्नै तेरे तै या उम्मीद कोन थी। ताऊ, उम्मीद के? भाभी तो नू कांपण लाग रही थी, डरती इस घर में कोनी आई। थारे आए पाछे थोड़ी हिम्मत करी आण की। लिकड़ जा आड़ै तै, मन्नै शकल ना दिखा दिए। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरी गेल असभ्य बणन की? बहुत होगी, सारयां नै गलत लागदा होगा, मन्नै विश्वास है मेरे लोग पै। होगा क्यों ना, अगर तेरी इज्जत पर बात आवे ना, जब तन्ने बेरा पाटे। बस। बस के? ये दुनिया, ये महफिल, ठीक करया बाबू, लिकाड़ दिया तो। इसा गंदा आदमी घर में रखने का कोनी। काम की नहीं। बस भाभी। मेरे काम की नहीं। उनती तो कोनी बताई किमे, मन्ने तो बता दे सच के है। मेरे तो भाभी का फोन आया था, अर बोली बिटोड़ा में सांप लिकड़ रहा है, तावला भाज आ बजरंग। मैं गया था, और फिर भाभी ने फिर तू बोल्या क्यों कोनी भीतर? सारा ने मेरे पे शक कर लिया, कोई फायदा कोनी था बोलण का। पारीक और नै इस हाल में देखा था मैं, कोई मेरे पे विश्वास कोनी करता रजनी। अर सफाई उड़े देणी चाहिए जड़ै विश्वास हो। तो विश्वास तन्ने करया है। हाँ राहुल, 17? भाई, अपनी बात तो 13,000 में हुई थी यार। भाई, रिकॉर्डिंग पड़ी मेरे फोन में, सारा डाटा रिकॉर्ड हो इसका। दिखा दूंगा, भेज दूंगा तेरे धोरै, व्हाट्सएप कर दूंगा। आपके फोन में रिकॉर्डिंग हो है? हाँ, चल। फिर तो गुंजन का फोन है, वा भी रिकॉर्डिंग हो रही होगी। दिखा। मन्ने बेरा रिकॉर्डिंग पाओगी। तो दिखा। तो दिखाना क्या है इसमें? एक बात बताऊं, रहने दे। क्यों? बेरा तो पाटे है। भाभी लुगाई की जात सै और मैं मर्द सूं, लुगाई की बदनामी ज्यादा हो जाए है। फिर मेरी बेइज्जती कोनी होगी? मैं भी तो लुगाई हूँ, तड़के लोग मन्ने भी कहेंगे, तेरा खसम भाभी गेल्या था। चल, किमे बात कोनी। पारीक, एक बात बता, झूठ ना बोलिए, के देख्या था तन्ने? इसने उसके हाथ पकड़ राखे थे, न्यू झटका मारण ला रहा था, हाथ तै खींचण ला रहा था, वा तो किलकी मारे थी। इसने हाथ पकड़ राखे थे? हाँ। अरे, रिकॉर्डिंग रही, उसने यो बुलाया है। रिकॉर्डिंग? चल भाभी, भीतर चल। चल, आ जा। ताऊ, अक्षय। इब क्यां तै लिया इसनै आड़ै? गलतफहमी का शिकार हो गया। कौन हो गया भाई? मैं भी और यो भी। अरे तू के कहण लाग रहा है? मैं ठीक कहण लाग रहा हूँ। मेरे देखण में धोखा हो गया, भाभी झूठ बोले। देवर, मैं झूठ बोलूं हूँ? इसने तो रोज नई नई लुगाई भावे है, और तन्ने तो सब अपनी आंख्यां तै देख्या था, और फिर भी मेरे ऊपर तो दोष लगाण लाग रहा है। क्यों इस शरीफ आदमी की जिंदगी बर्बाद करण लाग रही गुंजन? इसने के कोनी करया थारी खातर? और कितने की झूठ बोलेगी, न्यू तो बता दे। मैं तो बिटोड़े में काम करूँ थी और इस गंदे आदमी ने मैं आके पीछे तै पकड़ ली। आपकी कसम। भाभी, क्यों सफाई दे हो? मैं जिब कहण लाग रहा, मेरे पे गलती होई है। हाँ भाभी। बजरंग, कित सै? घर नै था। तावला घेर में आ। के हो गया? सांप लिकड़ रहा है। ठीक, आया भाभी, आया। तो आजा कर। हाँ, 1 मिनट में। के है गुंजन यो? हैं? भाई, ना, भाभी बात ना ठावे। तू परा हो ले। क्यों मारा है रे? मारूं भी ना के इसके? मेरे लक्ष्मण जिसे भाई पे इसने इतना बड़ा आरोप लगा दिया। अर यो सारा करा धरा तेरा है, तेरी सह में चाल आया। भाई, गलत तो हम सारे थे, एकली मामा नहीं। और भाभी, जो तने रास्ता चुना है ना, बहुत गलत है। मन्ने ठाणा पड़ा भाई पे, थोड़ी बहुत तो सोचती, आदमी मर जाया करे इन चीजा में। भाई, मैं माफी मांगू, माफ कर दे मन्ने। अक्षय, तू तो मेरा छोटा भाई, के माफी होती आपस में? भाई। यो पकड़ तेरा बैग और लिकड़ इस घर तै। ना स्याणा, मैं कित जाऊंगी? कित्ते जा मेरी ओड़ तै। पर यो सब तो मैं तेरी खातर पकड़ ले। स्याणा, माफ कर दो, मेरे तै गलती हो गई। भाई। बजरंग, सब तै बड़ी गलती तन्ने कर रखी है। इसने के कर दिया बाबू? इसने? जुल्म करण आला तै ज्यादा जुल्म सहण आला दोषी हो है। सारी जिंदगी झुक्या है यो, उसे का नतीजा है यो। और जो औरत ओड़ इल्जाम ला सके है, वो तो पूरा कुणबा घाणी करा सके है। मैं कोन राखूं इसने अपने घर नै। आज बीच में ना बोले। डिम्पल, काढ इसने घर तै। आगे नै हो ले। अरे तेरा बैग भी ले जा। बेटा, काम तो मन्ने भी घर तै काढण के कर राखे हैं, मेरे भी मार दो धक्के। ये सारा करया धरया मेरा ही सै। माँ, ये संस्कार कोन देंदे हमने कि हम तन्ने धक्के मार के काढां। माफ कर दे बेटा। राम राम भाइयो, थमने सारी वीडियो देख ली है। हमने इस वीडियो में के दिखाया है, भाइयां का प्रेम, थोड़ा बहुत जमीन का भी दिखाया है, जमीन खातर लोग किस हद तक गिर जाए हैं। तो भाई, थम इसा काम ना करो, लोभ लालच छोड़ के नै अर परिवार नै कट्ठा राखो, इस्से में जीवन सबका सफल होगा। बाकी भाई, म्हारी तो कोशिश थी या, थम कमेंट करके बताइयो किसी लागी। परिवार कट्ठा रहियो भाई। जय हरियाणा, जय भारत। भारत।